जय सरना। जय सरना। तो एन इन्ना ओन्टा संदेश चिआ बेद्दालदन कि इन्ना चरनालो नरकोपी राँची नू जो रिबन मइय्याँ रई, इदी के माध्यम से चाला आयो संदेश चिआ लक्की रई कि नमा गे एकासे चाला तरा और नमा गे एकासे नना खलंजकान ती नाम धर्म करम तरा आगे परदोत। थोड़ा सा नीन तेंगा मइय्याँ, नीन अपना परिचय तेंगा की। ए भाई, नामे हिके रिबन उराइन हिके। चरनालो धरती नू एंगन आयो चुना लगी, जगबा गे, जगबा गे, बेद्दा लगी, बेद्दा लगी, बेद्दा लगी, बेद्दा लगी, एंग्है पद्दन खड़ा ननाय, एदाय, जगबाय, चाला आयो, चाला आयो, चाला टोंका ता बेटी शक्ति निंगा पूरा जगो, जगो बेटी, जगो, एकदम जगो, एकदम जगो, मांडो निंग्है, पूरा निंग्है शक्ति पूरा एदोन, पूरा एदोन, पूरा एदोन, एदोन बेटी, उपास एंग्है, पूरा चाली नू, एकदम तोड़ोन, तोड़ोन एद, नायक बाबस, नायक बाबस, बरोस एंग्है, बरोस, पूरा नानोस, पूरा नानोस, सवाल एंगा, जबान एंगा, पूरा लेके, चाला आयो, चाला आयो, बराय, बराय नीन, तेंगा नीन, कत्थन तेंगा, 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 एंगा गे उपास एंगा गे मा चिच्चा, मा चिच्चा, मा चिच्चा, एकदम, चाला टोंका एंगन ओन्द्रा, अम्मे तकर गनो ना बाबा। नेला तीन अम्मे तकर गनो ना। एन अक्कुन कड़र करना चिका। अक्कुन अम्मे भेर गनो ना। अम्मे होर गनो ना। तो अम्मे होर गनो ना। 24 घंटा एकदम पूरा। चाला नू ओन्द्रकी रई। हाँ। चाला आयो, हाँ। 24 घंटा की तीन चाला नुम रई। हाँ। और भर माखा रहचा और इसन में भी सवाल जवाब मना लगी रई। अक्कुन भी सवाल जवाब ननी एंगन। एकदम एंगा गे, ओना मोख़ा गे, फल फूल चिओन, भर पेट चिओन बेटी, मंडी निंगा ओना गे, बिफे उल्ला कोल्लोन, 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 कोल्लोन। अदिन बाद नू चाला खूबी जो भटरकी रहचा, असन अरखताचा, अस्तिक अम्मे जुरकिया, आ अम्मे गने अक्कुन एमआर की, एकदम बेटी। एमआर की बरचा, और अक्कुन इसन एम चाला उस्तेकलेम संदेश चिआ लक्कर रअदम। एन बओन के मोधा भाई साहब से नीन बरा के, जो बृहस्पतिवार वाला एकासे एकासे निंगा गे प्रोग्राम गुट्ठी नरी, अदि गुट्ठी थोड़ा सा तेंगा। तो मोधा जी नीन तेंगा। एम्है तरती तो हुरमी अगले बार मंजकी सामने लेखम नन्ना गे अन्ने रई। सेमिनार ननु। अन्ने और कोई दिक्कत नहीं। तो सचमुच जो पिछले साल मंजकी रहचा, प्रार्थना सभा सेमिनार मंजकी रहचा, इस बार भी मइय्याँ गही आवाज बरचा, तो ई सुंदर बेड़ा नू बृहस्पतिवार वाला सेमिनार हुई तरकारी। से 9 तारीख, 9/2/2023, जो बृहस्पतिवार उल्ला पड़रा लगी, या सेमिनार हुई करी। आसपास ता होरमा आलारिन, धरम भाई बहिनारिन, होरमारिन बओन कि अपना अपना ख़द्दारिन, अपना अपना परिवारिन इसन जरूर ओन्दरना की कोशिश ननके। इसन बाल प्रार्थना सभा की भी आयोजन नंजका रई। अपना अपना ख़द्दारिन जो सिखबाचकादर या मांग सिखबाचकादर आर होरमार अउला ओन्दरना की कोशिश नना। इन्ना नम्है ख़द्दर धरम तरा बरओर, होले आर आज्ञाकारी मनोर, नम्है धर्मन अख़ोर, नाम किताबी ज्ञान की साथ साथ नू नमा गे अपना धर्म की बारे नू इन्ना अख़ना की जरूरत रई, पढ़ना की जरूरत रई, नम्है धर्म एन्दरा हिको, नम्है समाज एन्दरा हिको, ख़ोंड़हा एन्दरा हिको, इदिन अख़ोर ख़द्दर होले पिल्ला हूँ अपन धर्मन अम्बर की मान भटकुरो। इन्ना नम्है धर्म ता आलर पढ़चर, लिखचर, अदिक बाद कोहा कोहा आलर बंचर, कोहा कोहा बिल्डिंग कमचर, कोहा कोहा नेता, विधायक से लेकर तमाम चीज हुरमी टाइप की बंचर, लेकिन आर अपन धर्मन अम्बियर, केवल बआ गे, केवल लाभ उठबआ गे, केवल आरक्षण होआ गे, एन आदिवासी हिकदन, एन सरना हिकदन, इस तरह से सच्चाई हिके, सच्चाई हिके, सच्चाई हिके। तो अबड़ा गुट्ठिन, मेना नीम, सिखरा नीम, अबड़ा गुट्ठिन, मुना नीम, सिखरा नीम, मतलब साइड नना गे या अन्ने गुट्ठिन नन्नोर निमा गे मीठा फल और मजबूती नना गे मजबूत मानो, चरनालो पद्दा नू बाल प्रार्थना सभा गे ही आयोजन नन्तारा लक्की रई। तो बरा होरमर इसन 8:30 बजे शुरू मनो कालो और शाम के 6 बजे तक प्रोग्राम मनो। तो दगे जय सरना, जय सरना, जय सरना।